इस शरीर रूपी पिंजरा से जिस दिन प्राण रूपी सुगना निकल जाता है, उसके बाद ये शरीर किसी काम का नहीं होता, इसका कोई मोल नहीं होता। लोग सोचते हैं कितना जल्दी इनका दाह संस्कार कर दिया जाए। आइए, उड़ गई ले पिंजरवा से सुगनवा, उड़ गई ले पिंजरवा से सुगनवा, इतनवा बेकार हो गई। उड़ गई ले पिंजरवा से सुगनवा, इतनवा बेकार हो गई। कौन से पराई ले जब मरनवा हो, कौन से पराई ले जब मरनवा हो, इतनवा बेकार हो गई। उड़ गई ले पिंजरवा से सुगनवा हो, बदनवा बेकार हो गई। माटी के दहिया अरे मिल जाई माटी में, मेरे घाटी में जो हो चौपाटी में, माटी के दहिया मिल जाई माटी में। लेके आई है ये बाबा, लेके आई है सब ही कफनवा हो, लेके आई है सब ही कफनवा हो, इतनवा बेकार हो गई। उड़ गई ले पिंजरवा से सुगनवा हो, बदनवा बेकार हो गई। दुआरा पे रोवत रो आइल बाबरती, छलकेला छलकेला सबही के नयनवा हो, छल
झलकेला सबही के नयनवा हो, इतनवा बेकार हो गई, उड़ गई ले पिजरवा से सुगनवा हो, इतनवा बेकार हो गई। तोला पड़ोसी सब सुन के हताश बा, माई बाबू माई बाबू रोवे ले अंगनवा हो, माई बाबू रोवे ले अंगनवा हो, इतनवा बेकार हो गई, उड़ गई ले पिजरवा से सुगनवा हो, बदनवा बेकार हो गई। स्वर्गीय धनवंती देवी जी की अंतिम विदाई है। गौवा के लोग जुटल आखिरी सफर में, केहू नहीं है रोके वाला हमरा के घर में। लेके जई है सबे असमसनवा हो, लेके जई है सबे असमसनवा हो, इतनवा बेकार हो गई, उड़ गई ले पिजरवा से सुगनवा, इतनवा बेकार हो गई। से पराई हो, से पराई जब मरनवा हो, इतनवा बेकार हो, उड़ गई ले पिजरवा